छोरी, के बेरा है तने? म्हारा भी मान सम्मान होगा। तेरा ब्याह होगा तो रोहित तै होगा। बाबू, मैं भी तो किमे कहण लाग रही हूँ। मैं राज तै प्यार करूँ हूँ, 4 साल तै जाणू हूँ। 4 साल तै जाणे सै? अरे इतनी बड़ी बात म्हारे तै छुपा रखी, किमे काम धंधा करे भी सै के नहीं? बेटी, छोड़ दे इसने, प्यार व्यार ने कोई वो कोनी हो, दुनिया फिर मजाक उड़ावेगी। ठीक है, माँ बाप की मान्या करे सै, और उसतै शादी करया करे सै, माँ बाप करे उसतै। पर माँ, मैं उसतै प्यार करूँ हूँ और वो मन्ने खुश राखेगा सारी जिंदगी। मैं उससे तै शादी करूंगी और किसे तै ना करूँ। के कमावै है तेरा राज यो? अरे या के देख लिया उसमें तने? बाबू, पढ़या लिख्या है और नौकरी की तैयारी करण लाग रहा है। मन्ने विश्वास है नौकरी लाग जाएगा। बेटा, विश्वास तै पेट ना भरे, जब पेट में भूख लगेगी ना और पैसा की जरूरत पड़ेगी, जब बेरा पाटेगा ना बापू की इज्जत के हो सै। बेटी, यो प्यार चार दिन को हो सै। मैं तने 20 साल की करी, तने जामी, पाली, पोसी, पेट कै पट्टी बांध के तने पढ़ाई। एक बात और बता दूं सूं बेटा, यो प्यार फिल्मां में आच्छो लाग्या करे, फिल्मां देख देख बिगड़ गई दुनिया। ठीक है, माँ बाप की इज्जत कोन राखै। माँ, मेरी रोटी और खुशी दोनों राज में है, मैं उसके बिना कोनी जी पाऊँ। छोरी, कान खोल के सुन ले, म्हारा फैसला हो लिया सै, अगले हफ्ते तेरी सगाई सै रोहित के साथ। पर मैं ना चाहूँ बाबू। बेटा, तेरा चाहना तो के मना हो, सरकारी नौकरी लाग रहा सै और खानदानी बालक सै। बेशक तै लाग रहा हो, मेरी होवेगी शादी तो राज के साथ ही होवेगी। छोरी, तने तेरे बाप की माननी पड़ेगी। नहीं मानी ना तो हम जहर खा लेंगे दोनों जणा। के कर दिया मन्ने इसा? बता के गलती कर दी के माँ? बता के गलती कर दी, हम ही शादी करांगा रोहित तै, ठीक है? तो मैं कहण लाग रही हूँ, छोरा के साथ कर दो, उसमें के दिक्कत है? अपनी जात का है, गोत भी कोनी मिलते, फिर भी थम नू कहण लाग रहे हो, एक नौकरी तो कोनी लाग रहा, लाग जाएगा वो, मेहनत करण लाग रहा। माँ, बेशक तो मेरी जान ले ले, वा मंजूर है, पर हम दोनों ने अलग ना करे, नहीं तो हम मर जावांगे एक दूसरा बिना। अगले हफ्ते सगाई सै, और इस तै आगे मैं किम्मे नहीं सुनना चाहूँ। तम क्यों ना समझते मन्ने? क्यों मेरी जिंदगी बर्बाद करने पे तुल रहे हो? मैं शादी करूंगी तो राज तै, मेरा भी आखिरी फैसला है। के बात होगी तमन्ना, इतनी घबरा क्यों रही है? किसी ने देख तो नहीं ली ना? घर ने बबाल माच गया। घर क्यां ने सगाई पक्की कर दी अगले हफ्ते रोहित के साथ। के? सगाई? तेरे बाप ने एक बार भी ना पूछी तेरे तै, और तन्ने एक मिनट में हाँ कर दी। ना राज, मन्ने हाँ कोन्या करी। मैं तो घर क्यां ने कह के आ रही हूँ, जीऊंगी तो सिर्फ राज के साथ। और मन्ने कसम खा ली इस बात की। फिर डर क्यों रही है? अपना प्यार सच्चा है और मैं रह तेरी गेल। डर तो नू रही हूँ, माँ बाप हाथ जोड़ के नू कहण लाग रहे हैं, जै तू म्हारे फैसले के खिलाफ गई तो हम फांसी खा के मर जावांगे। इब तू बता, मैं कौन से न खोऊं? तमन्ना, या कौन सी रीति रिवाज सै? और मेरे प्यार का क्या होगा? प्यार सै और सब तै ऊपर है, पर माँ बाप भी तो जरूरी है। उनने भी तो ना छोड़ सकूं मैं अकेला। या चीज तन्ने पहले ना देखी कि तेरे माँ बाप चाहोंगे अक राज? और मन्ने एक बात बता, तन्ने मेरा प्यार भी जरूरी है और तेरे माँ बाप भी। तेरा के फैसला है, किसका साथ देवेगी? मन्ने सिर्फ तेरा साथ चाहिए राज, पर डर लागे है, मतलब की दुनिया है, कदे तू भी। तू डरे मत ना तमन्ना, मैं औरां जिसा कोनी। मैं तेरा जिंदगी भर साथ निभाऊंगा। तू एक बार हुक्म तो कर, और मैं तन्ने कहूँ, चल भाग के शादी कर ल्यां। भाग के शादी राज? फिर माँ बाप? तमन्ना, एक चीज तो चुननी पड़ेगी तन्ने, चाहे माँ बाप चुन ले, चाहे मन्ने चुन ले, और चाहे इस समाज ने। ठीक सै, आज मैं अपने दिल की सुणूंगी, के तो मोहब्बत जीत जावेगी, के माटी में रुल जावेगी। बस, इब देख, किस तरह मैं दुनिया नै उलट पुलट करूँ हूँ। चल। रास्ते हम चले थे आज, अब खाली है साथ तेरा छोड़ा, तन्हाई सारी है। दिन भी अब रात है, खुशियों को छोड़ के। मैं जाऊँ फिर उड़ै। भाई, मैं भी चालूँ के गेल्या? ना बेबे, मैं एकला जाऊँ, तू रहण दे। ठीक सै भाई, तू हो आ, अर एक काम करिए, मिठाई का डब्बा लेता जाइए, कदे भूल जावै। मिठाई का डब्बा तो मैं आपे ले जाऊंगा, एक बार पहली काम बणन दे। तन्नै बेरा कोनी, आज के दिन लोग नू सोची जाएं, उसका काम बिगड़ जा, उसका काम बिगड़ जा। इब वो ऑफिस में देख ले, मेरा काम था, फिर जिस दिन मीटिंग की कर रखी थी, उस टाइम पे खड़ा नाट गया, मैं कोनी आ सकूँ। के कर ल्यां? ऑफिस का काम अलग हो है अर रिश्ता का काम अलग हो है। तो रिश्ता में सबतै ज्यादा बीच की लाग्या करै बेबे, तन्नै ज्ञान नहीं हो तो। अर ऊँ भी अपणे तो माँ बाप कोनी। तू नू क्यों कहवै है हर बात पे माँ बाप कोनी? हमेशा तेरे तै माँ का प्यार दिया है, कदे तेरे तै माँ की कमी महसूस होण दी है? ठीक सै बेबे, इब जाण भी दे, अक आड़ै रुआवैगी। शुभ काम खातर जावै है, रोण का नाम ना ले। अर सुण, पीसे है तेरे कन? तो मैं ल्या के देऊँ। रुक जा, हंसै ना। सीमे सै रे, मजाक करूँ था। अच्छा। वो कल आई थी सैलरी। ठीक सै तो। नू बता। हाँ। काका होर ती बताई थी के? जिक्रा तो करया था मैंने काकी से। अरे मैं तेरे ती नाट्या था रे। तेरे भी है ना कोई बात पेट में पचे कोनी। तो भाई काकी से ही तो बताई है, किसी दूसरा तै थोड़ी ना बताई है। तन्नै बेरा कोनी के आज के दिन ये काके ताऊ, मामा, मामी, फूफा, बुआ, ये सब में वो करया करें। कोई भी काम बणदा हो, आज ती कोई काम बणन दिया अपणा? और जे ना बताती तो काल नै तू रिश्ता पक्का कर आवैगा, फिर उलाहना किसनै मिलैगा? मन्नै, क्योंकि तू तो चला जावै ड्यूटी पे, मन्नै सुणन नै मिलैगी। तू ही बता दे, आज ती उननै अपणा साथ दिया है? जिन आप ही अपणी मानां नै, सबतै पहली जिंदगी खराब वै करण पर तुले रहे हैं। आज के दिन कोई भी रिश्तेदार, कोई भी अपणा साथ कोनी दे, सब मतलब नै काम करें हैं, सब मतलब तै मतलब काढण की सोचें हैं। अर जिद्दे कौन ने कुणसा जमाना जीण ला रही है, जो जिसा करै नै उस गेल उसा ए करणा चाहिए। आज मन्नै विश्वास हो गया कि मेरा भाई बड्डा हो गया, मेरी समझाई बात उल्टा मन्नै ही समझाण लाग रहा है। तो मैं जिद्दे तो तन्नै याद दुआऊं, ये तेरी बात बताई तू ही भूल रही है। ना भाई, सब कुछ याद है मेरे। अगर याद ना होता ना, तो तू तो मेरे तै पहले कह्या करता, अक बेबे, तू बड़ी है, पहले रिश्ता तेरा होवेगा। पर मैंने तेरी खातर खुद का रिश्ता ना होण दिया कदे भी, क्योंकि मन्नै बेरा था कि मेरे बाद तन्नै कोई ना संभाल सकेगा। और जब तक तेरा रिश्ता ना हो जाता, मैं क्यूकर ब्याह करवा लेती? घर में कोई रोटी बनाने वाली भी तो चाहिए थी, पागल। अरे ठीक सै, तो तू एक तो है ना बात बात पे मजाक ना करया कर, ठीक सै? बैठ आराम से। मेरा कहण का मतलब यो है, तन्नै मेरी परवरिश करी, मैं पढ़ाया लिखाया, ध्यान राख्या, जिद्दे आज मैं काबिल इंसान बण गया, नौकरी ला रहा हूँ, महीना आळे दिन तन्नै खाणा देऊँ, घर चाल रहा है। क्रेडिट मन्नै मिलना चाहिए ना इस चीज का। हाँ, पड़ोसी बळण लाग रहे हैं, स्वाद आ रहा है ना। देख भाई रोहित, इब ताईं तो म्हारी छोरी तमन्ना नै घर बार अर इज्जत सब क्यों संभाल राख्या सै। आगे देख तू किसा ढंग जचावैगा। देख ल्यो अंकल जी, म्हारे घर में तो बस मेरी बेबे है अर मैं हूँ, और कोई तो सै कोनी। घर नै संभाल लेगी, थोड़ा मोड़ा घर का काम डिगा लेगी, वो बहुत बढ़िया है। बाकी मैं इसनै पूरी जिंदगी दुखी कोनी होण दूंगा। ना बेटा, मेरी बेटी नै सारो काम सिखा राख्यो सै, कदे तन्नै कहण की जरूरत ए कोनी पड़ै, सारो काम कर लेगी आपै ही। देख बेटा, काम की चिंता करने की जरूरत कोनी तन्नै, ना किमे कहणो ना सुणनो, अपणा आप करेगी, सारा काम सिखा राख्या सै हमने। बाकी थारै कोई मांग हो तो वा बताओ तुम। ना ना, हमनै किमे कोनी चाहिए जी, बस मेरे बेबे नै संभाल ले, क्योंकि माँ बाप तो बचपन में चला गया था, और मेरी कोई मांग कोनी। बेटा, उरै तो बात आ जा सै, जब घर में बड़े स्याणे हो ना, तो इतने कहण सुणन की जरूरत तो कोनी पड़े हमने। बाबू, मन्नै ब्याह ना कर। बेटा, इब के दिक्कत आ गई? इब कोनी, मन्नै शुरू तै दिक्कत सै, मैं कहण लाग रही हूँ, मन्नै शादी कोनी करनी, कोनी करनी। तो बेटा, हम भी तन्नै कह कह सुण छिक लिए। जी, मैं किसी और तै प्यार करूँ और उससे तै शादी करूँ। छोरी, घणी ना बोल, ना मैं हाथ दे के जबान काट जाऊंगा। माँ बाप को कोई शर्म ना कोनी तेरे? कै दिन कह के छिक लिए तेरे? मतलब, या शादी आपकी मर्जी तै कोनी हो रही? मेरी मर्जी तै कोनी हो रही। इसकी मर्जी कोनी चालै, हम इसके माँ बाप सां, म्हारी मर्जी चालेगी और इसनै म्हारी बात माननी पड़ेगी। तो बाबू, जिंदगी तो मेरी है। देख तमन्ना, मैं जबरदस्ती कोनी करूँ तेरे साथ, बस मैं तन्ने नू कहूँ, अगर तू खुश है तो हाँ कर, नहीं टाल कर दे। इतनी बता दूँ, अगर मेरे साथ ब्याह हो ना तो मैं तन्ने पूरी जिंदगी भर खुश रखूंगा, बाकी किस्मत का बेरा कोनी। के करूँ मैं ब्याह करके, जब मेरा दिल दिमाग उसके साथ जुड़ रहा है तो मेरी तो जिंदगी बर्बाद होगी ना, साथ तेरी और उसकी भी। पर या बात मेरे ना बाबू और माँ क्यों ना समझते? कोनी समझां? हम पाली सै पोसी सै, और इसका गैल म्हारी मर्जी तै ब्याह करांगे, उसका होगो। तो ब्याह मन्ने करना है माँ, जिंदगी मन्ने बिताणी है। जामी मन्ने थी। माँ, मन्ने थारे ते एक बात बता दी, आगे थारी मर्जी, थारे समझ में आवे तो ठीक, अर ना आवे तो मैं आपे देख लूंगी। बेटा रोहित, तू किस्मत की चिंता मत करे, म्हारी घर की इज्जत सै अर तेरी अमानत। अर बात सुण, मैं पंडित जी तै बात करके ना थारे रिश्ते की, सगाई की, दोनों इकट्ठा करवा दूंगा काम ही। देख लिया बुढ़नी, छोरी के दिमाग में बात इब भी नहीं घुसी है। घुसेगी, समझावांगा, बैठावांगा, ब्याह इसे का करांगा रोहित का। अंकल जी, एक बार आप पहले बात कर लेना इससे बिठा के, नू जोर जबरदस्ती भी तो ठीक कोनी। बेटा, बात करती घणे दिन बहुत हो लिए। एक बात बताओ, बालक सै, तेरे की ऊंच नीच सोच के फिर। बेटा, जो कर्म में लिखी सै ना, वो होकर रहेगी, उसने कोई कोनी टाल सके। या ब्याह करेगी तो तेरे साथ, और किमे सोच राखी सै, वो आगे देखां भाई के बनेगी। चिंता ना करे बेटा, न्यू समझ ले तमन्ना तेरी होगी। ठीक सै माँ जी, बाकी मैं नू कहूँ था अंकल जी, एक बार मैं जाके घर ने बेबे तै बात करूँगा, क्योंकि उसके बिना मैं कोई भी फैसला को लिया। मेरी जिंदगी में आज भी कोई भी अड़चन आई नहीं, तो वो मेरे आगे खड़ी पाई। तो ये एक गुड्डा गुड़िया का खेल तो सै कोनी, आपने ही बेरा पूरी जिंदगी भर का साथ निभाना है, तो एक बार मैं उससे बूझना जरूरी समझूंगा। या तो अच्छी बात सै बेटा, दोनों भाण भाई मिलकर घर का फैसला ल्यो सो। और रही बात तमन्ना की, तमन्ना ही पे बालक बुद्धि वाला काम सै, समझा देंगे, म्हारी मानेगी, मानने क्यों नहीं की वा? आखिर माँ बाप सै हम उसका। बेटा, वो उसने बहका रखी सै, और बाकी प्यार के साथ प्यार होता, सारा भूत उतर जाएगा। यो चार दिन के चोचले हैं। के सै नंगड़ धोरै। अगर देखो, हमने बेरा है दुख कितने किस तरह झेले जा है। बेबे मैं एकला ही रहा करते घर में। अगर भागना हो तो मैं भी किसी ने भजा के लियाऊंगा, क्यों खर्चा लगाऊंगा। लेकिन यो गांव समाज है ना, बोलण जोगा कोनी छोड़ा कड़े। पहले ही ताने मारण लाग रहे दोनों माँ बाप ने खा के, और कोनी सुनी जा। तो इसमें इसी कोई नौबत कोनी आवे कि गाम तने ताना दे और तने सुननी पड़े। यादें जो बची हैं दिल को तोड़ दे, टूटे हम ऐसे कोई जोड़ा ना पाया, दिल से बस खुद अब ये दौड़ना आया, टूटे। तमन्ना, ये क्या हालत बना रखी तने? तू ठीक तो है ना? कुछ भी ठीक कोन्या राज, घर में बवाल माच रहा है। बाबू नू कह के तो घर छोड़ ले, नहीं तो म्हारी बात माननी पड़ेगी। अर माँ, माँ बेचारी कुण में बैठी बैठी रोवे है। के है तेरा बाप? हिटलर है के? अपनी बेटी की कीमत एक सगाई तै तोल रहा है के? मेरे तो इस गांव समाज के रिश्ते समझ में ना आए। मेरे बाप की मन्ने तेरे ते पहले भी बताई थी, पर तेरे समझ में कोन्या आई। और आज तो बाबू ने कति हद पार कर दी, हाथ उठाण की नौबत आ गई। मन्ने बाबू का यो रूप कदे कोना देख्या। राज, मेरी माँ नू कहे, जे तन्ने तेरे बाप की बात नहीं मानी, तो यो किमे खा पी के मर जाएगा, अर तेरे प्यार का जनाजा निकल जाएगा। ना तमन्ना, ना, अपने प्यार का जनाजा कोई निकालेगा ना, उसकी लाश बिछा दूंगा मैं, और मैं दिखा दूंगा कि प्यार में कितनी ताकत हो है। फिर राज, अगर मन्ने घर ते बाहर कदम धर लिया, मैं वापस नहीं आऊंगी। तो आना भी क्यों है? अपनी नई दुनिया बसावांगे इस गांव समाज ते परे। ठीक सै, जे यही बात सै, तो मैं अपना प्यार का साथ दूंगी। मैं तेरे साथ चालण ने तैयार हूँ। बस फिर, मन्ने तेरे साथ की जरूरत सै, और किसी की जरूरत कोनी मन्ने। तेरी इस सच्चाई और साथ ने देख के मेरी हिम्मत और बढ़ जा है। मैं मजबूर हो जाऊँ कि मैं अपने प्यार का साथ दूँ। बस फिर, जै मन्ने तेरा साथ सै ना, तो इस दुनिया ते लड़न ते कोई ना रोक सके मन्ने। साथ हूँ मैं। न्यू कर, दूसरी दुनिया बसाण की तैयारी कर ले, ठीक सै? तैयार हूँ। चल। के बात सै बूढ़ली, दोपहर तै झाड़ू लाए कोनी निकले है तेरा? के करूं तो, दोपहर ताईं बुहारी तो काढणी पड़ेगी। थोड़ा आराम कर ले। आराम क्यां तै कर ल्यूं? एक बात बता मन्नै, छोरी का फैसला एक तलवार की धार पर करेगा? के बावली बात करे सै? तन्नै बेरा है, छोरी घर की इज्जत हो सै, अर अपणी नाक अर इज्जत बचाण खातर समाज बिरादरी में सब किमे करणा पड़े सै। तन्नै समाज अर बिरादरी देख ली, छोरी को दुख ना देखो, कळप कळप के रोण लाग रही। बावली बात ना करे, जब मैं समाज बिरादरी की नहीं सोचूंगा ना, तो गाम तड़के मेरे पे थूकेगा, our new कहेगा, देख, मंजित की छोरी भाजगी, के मुंह दिखावांगे? भाजगी तो तू के कर लेगा? हैं? मन्नै बेरा सै कितना कठोर सै तू, हैं? उसकी आंख नहीं देखी, रो रो के बावली होगी। तो जबरदस्ती ब्याह करणा ठीक कोनी श्याणा तेरो। रोवण दे, काल सगाई हो जाएगी, फिर ब्याह के बाद में या रोणा धोणा सब किमे भूल जाएगी। अर ईब तन्नै इसकी मोटी आंख दीखगी, तड़के भाजगी ना, दुनिया अपणी मोटी आंख देखेगी। मन्नै बेरा सै मेरी छोरी को, या राज नै कती कोनी भूलै, मर जाएगी या छोरी। अर इज्जत आज्जत तेरी झोली में राख लिए बस। देख श्याणी, तेरी मान भी लेता अर तेरी सुण भी लेता, लेकिन तड़के छोरा की पार्टी आण लाग री सै, अर आया पाछै खड़ी चोट है, के जवाब दूंगा उन्हां नै मैं? ईब सुण ले श्याणा मेरी बात, आज छोरी तै मैं सुथरी ढाळ बतला के देख लियो, हाँ को जबरदस्ती ब्याह हो गया ना तो या आत्महत्या कर लेगी। खुदकुशी कर लेगी? किसी बावली बात करे, पहले तो छोरी करे थी, अरे गैल गैल तू भी बोलण लाग गई के? मन्नै बेरो सै श्याणा, छोरी के दिल में के चाल रही सै। मैं माँ सूं उसकी, समझूं सूं बात, लेकिन वा छोरी मानै कोनी। देख श्याणी, मैं भी छोरी की अच्छी ढाळ तसल्ली कर ल्यूं सूं। जब तेरी भी छोरी की एक सलाह सै ना, तो समाज बिरादरी भाड़ में जाओ, मैं थारा साथ सूं। खुश सै इब? ठीक सै। यही बात पे चाह बणा ले। अरे राज, ये तन्नै के सोची भाज के शादी करण की भाई? न्यू तो तेरी गांव समाज में के इज्जत रह जाएगी अर के सोचेंगे लोग तेरे बारे में? मेरे बारे में लोग चाहे कुछ भी सोचो, मैं तमन्ना तै प्यार करूँ हूँ, तमन्ना मेरी है अर मैं तमन्ना का हूँ। मन्नै गाम बिरादरी तै कोई लेणा देणा कोनी। राज, ठीक करया तन्नै, अपणा प्यार निभाइए अर प्यार निभाण खातर कदे पीछे मत हटिए। राज, मैं तो तेरे साथ ही सूं भाई, बस मन्नै तो यही बात का डर सै अक गांव वाले कुछ कर ना दे, अर मंजीत नै तू जाणे है, जहर दे देगा अर गोली मार देगा। अमित भाई, चिंता ना करे, मरूंगा ना तो तमन्ना का नाम लेके मरूंगा। अर हाँ, कल का सूरज निकलण तै पहले हम दोनों ब्याह कर लेंगे। ब्याह का पाछे देख लियो भाई, बिरादरी ना छोड़ेगी, पक्का केस करेंगे। पर मेरी माने नै तो तू ब्याह कर ए ले, पाछे की पाछे देखी जावेगी। बस, थम दोनों नै मेरी तमन्ना की कसम है, थम दोनों जणे म्हारे साथ खड़े रहियो, फिर मैं सारी दुनिया तै लड़ जाऊंगा। भाई, मैं तन्नै कहूँ, एक बार तमन्ना तै भी कंफर्म कर ले, कदे ऐन टाइम पे मना कर दे। अरे कोनी करे, इसी छोरी कोनी वा, मेरे खातर जान दे सके है, पर अपने वादे तै ना मुकरे। भाई, एक दिन यो प्यार इतिहास बन जागा, पर तू टेंशन मत ले, हम तेरे साथ हाँ, तेरा जो जी करे ना वो कर। बस तो खुशी, इब मन्नै किसी चीज की चिंता कोनी, इब मैं सबका सामना कर सकूं हूँ। अर चाहे तो भगवान नीचे उतर के आ जाओ, तमन्ना खातर तो मैं उसतै भी लड़ जाऊंगा जिसने पूरी सृष्टि बना रखी है। चल तो लंच टाइम हो लिया, अब क्लास में चलना। चल तो। रोहित भाई, तू कद आ लिया? अर तन्नै मेरे तै बताई भी कोन्या। तै के करना थी? हाँ, तो मैं घेर में जा रही थी, कम से कम बता तो सके था, आ लिया, रोटी राटी खा लेता। खा ली रोटी तो। आज अपणा घाल के खा ली तन्नै, हैं? किसकी कितने दिन बाट देखूंगा? तै तो काम में लागी रही, मैं तन्नै दुखी करना चाहूँ कोनी। हाय, मेरे भाई कितना सोचा है मेरे बारे में, देख। अब तो मन्नै जल्दी सी खुशखबरी सुणा दे, बता, हो गया रिश्ता पक्का? फ्रिज में किमे धरया था मीठा? ना। कोन्या था ना, तो समझ सके तू। तन्नै न्यू कही थी मिठाई ले जी, किमे होवे तो मैं ले आऊंगा। छोरी पसंद कोनी आई मेरे। क्यों, सुथरी थी, मन्नै फोटो देखी थी, के कमी है छोरी में? छोरी तो मान गई थी, लेकिन छोरी के बाबू नै मैं पसंद कोनी आया, और छोरी मन्नै पसंद कोनी आई। क्यों, छोरी के बाबू नै क्यों पसंद ना आया? के कमी है तेरे में? ऊपर तै नौकरी लाग रहा। किमे बात कोनी बेबे। कुछ ना कुछ बात सै, तू छिपाण लाग रहा है ना मेरे तै। ऊपर देख, के बात सै, बात बता। रोहित, बात बता। वा छोरी किसे और तै प्यार करे। के? हाँ। फिर उनने म्हारे तै बताई क्यों कोनी पहले या बात? मन्ने कोनी बेरा, मन्ने ये चीज भड़क ना दे बेबे। भड़क ना दे री, ठीक सै, बढ़िया करया। एक चीज बताओ ने, आज बेरा पाट गया आपां ने, पहला बेरा पाट गया, अगर बाद में बेरा पाटदा तो? ना, सही करया तने, मना कर आया तू। इसी छोरी का ल्याके घर में करांगे भी के, जो किसी और तै प्यार करे है। प्यार करना गलत कोनी बेबे, मैं मानू हूँ। देख, मैं उस छोरी ने भी गलत कोनी बता सकता। उसके माँ बाप उड़े बैठे थे, मैं बैठा था, उसने उनके आगे कह दी। कई बेर के हो है, कई छोरी इसी हो बेबे, ब्याह कर लिया, फिर फरार। अर वो भी बेबे, तू देख दी होगी टीवी में खबर चल रही है आजकल, लुगाई मिलके आपके कोई यार साथी आपके लोग ने मरवा दे हैं। दुनिया बहुत तबाह होगी बेबे। इससे अच्छा तो मैं कुंवारा रह जाऊं तो ही ठीक सूं। क्यों, कुंवारा क्यों रह जाओगा? जब एक छोरी गेल्या तेरा रिश्ता ना होया, तो दुनिया की सारी छोरी खत्म थोड़ी ना होगी। ठीक सै, जो भी होया बढ़िया होया, शुक्र सै पहले बेरा लाग गया। जब ब्याह बाद बेरा लाग गया तो कहानी खराब थी। छोड़, कोई ना, मैं रोटी ले आऊँ, मैंने बेरा है तने ना खाई। मैं कोनी खा बेबे, मन्ने भूख कोनी जमा भी। रोहित, क्यों पागल हो रहा है तू? अरे एक बात और, हाँ, मैं उसे छोरी ते ब्याह करूंगा। तेरा दिमाग खराब सै? अक तने अपनी जिंदगी खराब करनी सै? अरे बेबे, तै भी है ना जमा बोली रहेगी, जमा बावली, धाप की बावली। नू बता, तेरे बिना मन्ने आज ती कोई काम करे है? ब्याह होगा तो तेरी मर्जी तै होगा, धूम धड़ाका तै होगा, चिंता ना करे। तेरी मर्जी के बिना मैं कोई भी काम कोनी करूं। हाँ। आ गए आप? क्यों बुलाया हमें? वो मन्ने एक काम था, बात करनी है तमन्ना के बारे में। तमन्ना के बारे में? हाँ। तन्ने की बात करनी है? वो उस साथ ही मेरी सगाई पक्की हो ली ने। मेरी बात सुन, तेरे मुंह के ऊपर है ना, तमन्ना का नाम नहीं आना चाहिए। तमन्ना मेरे ते प्यार करे है और मैं तमन्ना ते। तेरी भलाई इसे में है कि तू उसने भूल जा। ना, आप कोई गलतफहमी में जीण लाग रहे हो। तमन्ना ने मैं कदे कोनी भूल सकूं। एक बार कही ना तेरे ते कि उसका नाम तेरी जुबान पे नहीं आना चाहिए तो नहीं आना चाहिए। तो भाई साहब, मैं आपकी जानकारी खातर आपने बता दी, मैं उसने कोनी भूल सकूं। अगर उसने भूल गया तो वो काम किस तरह बनेगा? कौन सा काम है? देखो, मैं उसकी मजबूरी समझूं, वो आप ते प्यार करे और आप उससे प्यार करो, लेकिन इस चीज में मैं उसका साथ देना चाहूँ। आप कोनी समझोगे? मतलब, मैं थारा ब्याह करवाना चाहूँ, मन्ने उससे सगाई कोनी करनी। फिर तो खुश हो गए। मन्ने किसे की जिंदगी बर्बाद करके के मिलेगा? भाई साहब, मैं आपने गलत समझ गया था, पर आप बात इस तरीके से कर रहे थे, मैं कुछ समझ ना पाया। देखो, इस चीज खातर सॉरी। आप चिंता ना करो, तमन्ना ते जो आपकी बात हुई थी वे भागण भुगण वाली, वे कंफर्म हो ली। और जो आपका दोस्त है ना अमित, उसे मैंने पूरी प्लानिंग बता दी। वो तमन्ना ने बिठा के मंदिर में पा जा तड़के आपने। तो इस तरह आपने कोई दिक्कत कोनी? मेरे की दिक्कत होती, दो प्यार करने वाले साथ मिलन लाग रहे, इकट्ठे होने लाग रहे, इससे बढ़िया मेरे खातर के हो सके है? इब एक बात बताओ आप, तमन्ना की सगाई मेरे साथ ही, तमन्ना का तड़के ब्याह भी मेरे साथ ही हो जाता तो क्या फायदा था? उसका मन आपके कन रहंदा, आप भी दुखी, वा भी दुखी, साथ ही मैं दुखी, तीनों परिवार दुखी। पर एक बात मेरे समझ में ना आई, म्हारा ब्याह करवा के आपका क्या फायदा है? भाई साहब, बात फायदा ही कोनी करे, एक इंसानियत नाम की भी चीज हो है। चलो, देखूं हूँ। आप, मैं नू कहूँ था, चिंता ना करो, सारा काम सेट है। आप बस जल्दी सवेरे मंदिर में चले जाइयो, पंडित सब कुछ तैयार करवा दे, कागज मैंने बनवा रखे। मन्ने नू सुनी थी कि आपका उसके साथ रिश्ता हो गया था, फिर उसके बाप तै के जवाब दोगे थम? उसके बाप तै मैं आप बात कर लूंगा, मैं समझा दूंगा उसने। इब एक बात बताओ, आदमी की कोई सिचुएशन हो जिस टाइम पे वो सही बात समझ कोनी पावे, सही फैसला कोनी ले सके वो। इब उसके बाप ने तो सिर्फ इज्जत का डर है, समाज का डर है, पर नू कोनी देखे यो समाज के अपने बोरी गेर के जागा, समाज काम कोनी आवे अपने। चलो, आप तै मिलके बढ़िया लग्या। हाँ। कि आप मेरे साथ हो, बहुत बहुत धन्यवाद आपका। जिस दिन तमन्ना तै मेरी बात हुई थी फोन पे, मैंने तो उसे दिन कह दी थी, तमन्ना ती मैं तेरे साथ हूँ, चिंता करने की जरूरत कोनी। तमन्ना ने आपके बारे में सारी चीज बता दी थी कि आप 4 साल तै उसके साथ रिलेशनशिप में हो। हाँ, वा सही ए कह रही थी। हम 4 साल तै रिलेशनशिप में हाँ, अर हमने आज तक न्यू नहीं पता लग्या कि ये 4 साल क्यूकर लिकड़ गए। ठीक है भाई साहब, ये मैं चालूँ हूँ, मन्ने बहुत कुछ तैयारी करनी है। कोई ना, आप जाओ। ठीक है, मिलते हैं। ठीक है। खुशी, मुन्नम, तू के करे बेबे? ए, बता के तो आ जाती। सरप्राइज नाम की कोई चीज हुआ करे? दे दिया सरप्राइज। बताती कि मैं प्रिपरेशन तो करती, मैं तैयारी तो करती। कोई बात कोना। नू बता, हॉस्टल तै कब आई तू? हॉस्टल तै बस ये 5-10 दिन होए हैं। अच्छा, तो मैं तेरे ते एक बात करण आई हूँ। बता। देख, अगर तने कोई प्रॉब्लम हो ना, तो मेरे ते साफ साफ बता दिए। तू नू शर्म ना करिए, अगर तू मन्ने अपनी भाण माने है, उस शर्म में तू अगर हाँ भरे, तो वो गलत होगा। देख, मन्ने तू आज तक मेरी बड़ी भाण मानी है और आज तक मन्ने तेरे तै कोई बात छुपाई है? जो भी बात हुई है, सारी तेरे तै बताई है। देख खुशी, तेरी बात का बुरा मान्या मन्ने आज तक? बुरा ना मान्या, लेकिन ये तेरी जिंदगी का सवाल है, सोच समझ के और जब जवाब दिए। मैं तन्ने अपनी भाभी बनाना चाहूँ। पूनम, यो के बोलण लाग रही है तू? मन्ने बेरा था खुशी कि या बात सुन के तन्ने बहुत बड़ा शॉक लागेगा, पर मैं जो कुछ भी कह रही हूँ, बहुत सोच समझ के कह रही हूँ। पूनम, पर नू तो बता, आज एकदम ते ये बात। तू वो सब छोड़, देख, तू भी अकेली है, माँ बाप का साया तो बचपन ते ही ना था तेरे पर। अब तन्ने भी एक परिवार मिल जाएगा, और मैं तन्ने कई साल ते जानू हूँ कि तेरा किसा स्वभाव है, कैसी है तू। तू मेरे भाई खातर एकदम परफेक्ट है। या बात तो तू भी ठीक कह है। मैं तो छोटी अनाथ होगी थी, माँ बाप का प्यार कदे मिला ए कोनी। और एक छोरी ने के चाहिए होवे है, एक घर मिल जाओ बस। पूनम, मन्ने कोई एतराज कोनी। खुशी, तेरे पे कोई जोर जबरदस्ती ना है, और ये पूरी जिंदगी का फैसला है, बहुत सोच समझ के ले लिए। तू जितना टाइम चाहे ना, उतना टाइम ले ले। ना पूनम, मन्ने कोई एतराज कोनी, तू बुरा थोड़ी ना चाहेगी। मेरी बड़ी भाण आज तक मानी है तू, मेरा तो हमेशा भला ही करेगी। ठीक सै तो, अब मैं जाऊँ सूं, या खुशखबरी रोहित ते भी देनी है। बैठ तो जा थोड़ी देर। ना ना, फिर कदे, अब तो तेरा रिश्ता ही लेके आऊंगी। ठीक है। ठीक है, जल्दी ब्याह की तैयारी कर लिए। राज, तू आवेगा कि ना? तमन्ना, सोच ले, तन्ने कुछ सोचना सै। पिछताइए ना पाछे, तेरी माँ को दिल टूट गया। बाबू के बनेगी? माँ ने बता दूं के? ना, माँ तो पहले ही लाचार है। माफ कर दिए माँ, मैं मेरे प्यार का था मजबूर हूँ। उंगली पकड़ के जिसने चलना तुझे सिखाया, गीले में सो के जिसने सूखे में तुझे सुलाया। जे तम मेरी बात मान लेते तो मन्ने यो कदम उठाने की नौबत ना आती। बाबू का ध्यान रखिए माँ, ध्यान रखिए। कभी चुकता नहीं चुकाए कर्ज माँ बाप का, कर्ज माँ बाप का। राम राम जी सारा ने। तो वीडियो भाई तमने देख ली, किसी की लागी कमेंट करके जरूर बता दियो। वीडियो में के बताया गया है, या जो छोरी है या करे राज ते प्यार, लेकिन घरआला माने कोनी। घरआला तो माँ भी मान जाए, लेकिन बाबू है यो आपकी जिद्दी पड़्यो रह, क्यों गांव में के इज्जत रहेगी, बेइज्जती हो जाएगी, समाज में नाम उठ जाएगो, कोई बोलण जोगो कोनी छोड़ा, इसी कोई बात कोनी हो भाई। देखो प्यार करणो गलत भाई, इसी बात बिल्कुल होवे है। गांव समाज में माँ बाप की इज्जत होवे है, बुढ़ा बडेड़ा की बिल्कुल इज्जत होवे है, लेकिन अगर रिश्ता हो सके है तो माँ बाप ने कर देना चाहिए कि भाई ना तो अपनी जात का, ना गोत मिलते, तो एक बार देखण में के हर्ज जावे है, कम से कम एक बार लड़का तै मिलो, थम देखो, अर जे सही लागे थमने तो रिश्ता कर दो, जे सही ना लागे तो थम बालक ने समझा लो, बुझा लो, लेकिन यो कोई मतलब कोनी होया कि थम बैग ठा के घर तै भाग जाओ हो, माँ बाप ने अकेला रोता छोड़ जाओ, उनके गैल के बीतेगी के नहीं, वो थम बिल्कुल भी ना सोचो, यो बिल्कुल गलत सै। और खास कर तो उनने तो बिल्कुल नहीं करना चाहिए जो एकलौती औलाद सै, चाहे वो लड़का हो या फिर लड़की हो। तो भाई, इसी के साथ वीडियो लाइक कर दियो, शेयर कर दियो और कमेंट करके बताइयो स्टोरी किसी की लगी।